राजा जी। अरे राजा, का होगे गो? चुंदी कटा ले। नइ कटवांव गो, आजकल के फैशन हरे। अबे सगई में जाना हे, चुंदी नइ कटाहूं त साले भेड़ी बरो दिखत हस साले। मैं नइ कटवांव, बने दिखत, कहाँ भेड़वा मन टाइप दिखत हे दे। अबे कटवाय लागही, नइ ते सोच ले साले, का होही ते। काहीं करव, मैं नइ कटवांव, नइ कटवांव, नइ कटवांव। कटवाय लागही तोला। कटवाबेच नइ करंव मैं, हाँ। कटवाबे? हाँ। नइ कटवांव गो। अरे कटा ले ना रे, का होही? बेकार तो दिखत हस एकदम भालू टाइप के। अरे सियान के ला पकड़थे रे, तेकर बनथे रे। ते नइ जानस गो, आजकल के फैशन हरे। ते चुंदी कटाबे नहीं रे? नइ कटवांव गो। तहूं कटाय लागही, तोर बाप ला कटाय लागही, साले देखत हंव मैं। बाप ला कार कटवाय लागही? कहाँ जात गा? कइसे छोड़ के चल देस गा? ओ ना गो। अउ काबर रोवत हस जी? हैं? बाल कटाय ल किहिस त नइ कटायस, दादा बोलिस त। अब रोए से का फायदा हे? गलती होगे गा। मुसवा के दू ठन कान, चुप चुप के 10 झन ला मुंडा करान, ते जा गंगान। पूरा बोलिस गा, बाल कटा ले, कटा ले, सगाई में जाना हे कहिके, ये साले पल्लोखिया बाते नइ मानिस। ये तो मैं भुगत हंव नहीं अब।